नाच गैंग के उ लइका जे जितना अच्छा गावेला उतने क्रिएटिव शरारत भी करेला भैया हो। एक बार ऐसन भइल की लइका अपने बाइक पे लगल हूटर के ऐसन बजौले कि बगले में शराब के दुकान, इलीगल शराब खरीदी का दुकान रहे, ओके लगल कि पुलिस भैया आ गई, तो सब डेरा के वजह से भाग गए नहीं समझ के, और वो गांव के बगल से दुकानों हट गई कि पुलिस ही जगह छीन ले। तो भैया कैसा नहीं लइका बा ना, कितना ब्रेनी लइका बा। प्लीज वेलकम शरारत के मामला में टू मच करे वाला लइका बलिया नरेश यानी आपन नितेश। स्वागत बा। वाह वाह वाह, इतना बढ़िया, इतना ब्रेव काम कैला, इतना बहादुरी का। यह तरह हमनी के सब बुद्धि चला के डरवाए के चाहिए और इलीगल काम के, इलीगल धंधा के अपने जैसे नष्ट करे के चाहिए देश से। नशा, शराब, ड्रग्स ये सब शरीर के खत्म कर देला, ठीक बा। बैड थिंग है ना। का सोच ले बड़ा, का संकल्प ले बा न्यू ईयर खातिर? हम न्यू ईयर खातिर संकल्प लेम कि हम 2018 में जेहू केहू के दिल दुखैलो हम यही जैसे हाथ जोड़ के माफी मांगते आ एक बात हम और कहल चाहम कि 2019 में भी तैयार रहम, काहे से कि कैलेंडर बदलल बा, हम ना। सब बाबू भोजपुरिया जहान बहुत फैन हो गई बा तोहार। पूरा बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, जेवा जेवा हमनी के भोजपुरिया लोग बाड़न, दुबई में, अरब में, कुल आज उन लोगन का नया साल मनवा दे रे बाबू, ठीक बा। एकदम चाप के गई है। ऑल द बेस्ट। गली गली घूमेला हो मोने के भवरबा, मिले नहीं चिको करार। गली गली घूमेला हो मोने के भवरबा, मिले नहीं चिको करार। पूछिला तोहरा से पुरवा बेअरिया, कहाँ बाड़ी धनिया हमार। पूछिला तोहरा से पुरवा बेअरिया, कहाँ बाड़ी धनिया हमार। गली गली घूमेला हो मोने के भवरबा, मिले नहीं चिको करार। गली गली घूमेला हो मोने के भवरबा, मिले नहीं चिको करार। पूछिला तोहरा से पुरवा बेअरिया, कहाँ बाड़ी धनिया हमार। पूछिला तोहरा से पुरवा बेअरिया, कहाँ बाड़ी धनिया हमार। चाहे घर छूटी चाहे छूटी परिवार बाहो, छूटी परिवार बाहो, टूटी न प्रीतिया के तोरण हो राम। टूटी न प्रीतिया के तोरण हो राम। प्यार के सूरतिया नहीं देखी जब नया नवा हो, देखी जब नया नवा हो, ले हब दूनो नैना अपन होरनी हो राम। ले हब दूनो नैना अपन होरनी हो राम। रनिए के नावे बाटे हमारी उमिरिया, जब से भइल बा नैना चार। रनिए के नावे बाटे हमारी उमिरिया, जब से भइल बा नैना चार। पूछिला तोहरा से पुरवा बेअरिया, कहाँ बाड़ी धनिया हमार। पूछिला तोहरा से पुरवा बेअरिया, कहाँ बाड़ी धनिया हमार। गली गली घूमेला हो मोने के भवरबा, मिले नहीं चिको करार।
खाली घूमेला हो मन के भवरवा मिले नहीं ठीको करार पूछिले तोहरा से पुरुआ बेअरिया कहाँ बाड़ी धनिया हमार पूछिले तोहरा से पुरुआ बेअरिया कहाँ बाड़ी धनिया हमार पूछिले तोहरा से पुरुआ बेअरिया कहाँ बाड़ी धनिया हमार पूछिले तोहरा से पुरुआ बेअरिया कहाँ बाड़ी धनिया हमार। ओहो मेघा जी का कहबू जादूगर के लिए। मंच के नरेश, सुरों के नरेश, यही कहना चाहूंगे। नंबर के बियॉन्ड आ प्रस्तुति, वाह वाह ना आ प्रस्तुति, भंवरा कोई शब्द गईहन चबा के गईहन, एकदम दिल से गईलन। ये अद्भुत आवाज, मेस्मराइजिंग, एकदम माइक्रोफोनिक आवाज, एकदम एब्सोल्यूट फिल्मी आवाज। वाओ। नितेश, मैं मानता था कि आप इस लिल चैम्प्स के सबसे स्ट्रॉन्ग कंटेस्टेंट हैं, लेकिन आज क्या हो गया आपको? आज आपके इतने, मतलब मैं क्या कहूँ, मैंने मार्क्स दे दिया है और मैं अब कुछ बोलना नहीं चाहता हूँ। भैया अभी कंपटीशन तो टफ बा भैया, मार्क्स पंच हो गइल बा। विनय भैया का कहबा? केहू अपने आप में जमाना हो जाला, केहू सूरत नहीं सीरत के दीवाना हो जाला। केहू अपने आप में जमाना हो जाला, सूरत के नहीं सीरत के दीवाना हो जाला। और जब नितेश राणा गावेले मंच पर तो अपने आप में भोजपुरिया गाना हो जाला। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत बहुत आशीर्वाद, बहुत बहुत आशीर्वाद। और ये आशीर्वाद तो के और आगे ले जाई जहाँ के तू कल्पना भी ना कैला हो। चल आप देखल जाओ महागुरु लोगन के मार्क्स। ओ ओ ओहो ओहो, नया वर्ष पे तोहफा 60 नितेश राणा, जय होता है। और आप एकदम डरा जय होता है। धन्यवाद। जा बाबू जा, इस सुरक्षा क्षेत्र पूरा दा जाके सुध जोग पर। वाह। अब समय हो गई बा एगो भैया छोट सा ब्रेक लेके, एगो छोट सा ब्रेक लेवे का देखत रही कोलगेट प्रेजेंट सारेगामा लिटिल चैम्प्स को पावर्ड बाय पार्ले 2020 और सनराइज फूड, एसोसिएट पार्टनर साइकिल प्योर अगरबत्ती। नया साल में याग मंच पर लगल बा, तुरंत लौटिया बाबू, मजा आई। जय हो।